भोजपुरी इंडस्ट्री में त ऐसे आए दिन कई एल्बम बनत रहेला और रिलीज होला। लेकिन हाल ही में दूगो ऐसन एल्बम रिलीज भइल जे भोजपुरी इंडस्ट्री में एगो सार्थक कदम कहल जा सकेला। भोजपुरी इंडस्ट्री के बहुचर्चित कंपनी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड ने हाल ही में अभी दूगो एल्बम रिलीज कइले बा जे A1 पिक्चर्स के बैनर तले बनल बा और जेकर टाइटल है जय जय बिहार और बाबा जी के बूटी। इ दोनों एल्बम YouTube पर अच्छा चल रहल बा और इ दोनों एल्बम में रैपर योयो हनी सिंह और बादशाह के गायल गाने के अंदाज में पहला बार भोजपुरी में गाना गायल गइल बा। सिंगर रोहन सिन्हा और एमी कांग द्वारा गाइल इ दोनों गीत के लिखले बाड़न संतोष पुरी और सिंगर रोहन सिन्हा इ दोनों एल्बम के जब निर्माण करत रहन तो उनकर मकसद रहे कि भोजपुरी संगीत के आजकल के हिसाब से भी लोग के परोसल जाओ। रोहन सिन्हा और एमी कांग के इस सार्थक प्रयास बा ऐसन कहल जा सकेला। फिलहाल द प्लानेट भोजपुरी की तरफ से रोहन सिन्हा के उनकर एल्बम खातिर बहुत बहुत बधाई और शुभकामना।